नमस्कार, आप देख रहल बानी भोजपुरिया खबरें। बिहार झारखंड के ताज़ा खबर खातिर बनल रही रुआ लोगिन भोजपुरिया खबरें चैनल पर। जे अब तक लाइक सब्सक्राइब नहीं कैले तो जल्दी से रुआ लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी। गया में पीएनबी के सौजन्य से विद्यालयन में बनल चिल्ड्रेन पार्क के भइल उद्घाटन। स्कूली लइकन में देखल गई काफी उत्साह। गया से संवाददाता अशोक शर्मा के मुताबिक डोभी प्रखंड अंतर्गत मध्य विद्यालय खरांटी और प्राथमिक विद्यालय मसौंधा में पीएनबी कुरमवा के सौजन्य से बनल चिल्ड्रेन पार्क के उद्घाटन मंडल प्रमुख कैनी। उद्घाटन कैला के बाद प्रमुख अपना संबोधन में कहनी कि बढ़िया शिक्षा तबे हासिल हो सकेला जब स्वास्थ्य बढ़िया हुई। यही खातिर स्कूलन में चिल्ड्रेन पार्क की व्यवस्था बनावल गईल बा। एकरा से पढ़निहारन के शारीरिक मानसिक विकास होखे के साथे साथे बौद्धिक विकास भी हुई। उन्हें पार्क के बने से पढ़निहारन लइकन में काफी उत्साह देखे के मिलल। उद्घाटन के क्रम में आगत अतिथियन के स्वागत गीत आ फूल माला से स्वागत कल गई। यह मौका पर पीएनबी के प्रबंधक मुखिया पिंटू यादव के संगे विद्यालय के प्रधानाध्यापक मौजूद रहली।